पुरुष बड़ा न कोय। कर्ता करणा कर सके, गुरु करे सो। मात पिता गुरु बंधु सखा। गुरु मात पिता गुरु बंधु सखा। तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम। तेरे चरणों में स्वामी मेरा कोटि प्रणाम। तेरे चरणों में मेरा कोटि प्रणाम। तेरे चरणों में स्वामी मेरा कोटि प्रणाम। अलख के अमल पर चढ़े योगियों को, चढ़े योगियों को जणाए तरण सम जगत बादशाह। अलख के अमल पर। अलख के अमल पर चढ़े योगियों के, चढ़े योगियों के जणाए तरण सम जगत बादशाही। अलख के अमल पर। हे महादेव। को परवाह न कोई। करे शहनशाही तो परवाह न कोई। अलख के अमल पर चढ़े योगियों को, चढ़े योगियों को जणाए तरण सम जगत बादशाही। अलख के अमल पर। तो मतलब थोरी कमाई में ही कणी 19-20 मन वे जणा फट परिवार रे होमा भाळणो, मारे बेनों किते, किते बेनों परणावणे, मायरा भरणा, भाई किता, बूढ़ा माँ बाप, फट लारे भाळणो जको फट पासो मन लागी धंधे में। अन नी जणा पछे माँ है न कोई, बाप है न कोई, भाई है न रखड़ता फिरिया ने एमडीओ खादी ने बर्बाद होया, काई और काई कोनी पछे तो। इयो। इणा रू भाई रे कणी 19-20 देखो मन में तो कणी आवे री, हेंगो री आवे री। फट परिवार भाळणो लारे के मारो परिवार री स्थिति की करे, उणरो काई होई, मारा माँ बाप रो कुण होई। कदी वो आदमी गलत रस्ते सड़े ही नी, बीजी तो बात कनी करो। इयो। तो भाई रे देखो, मारो तो ओई प्रयास रहे के जो दया करी तो आफत आई, दया बिना संत कसाई, हमें मोरे के खाडे में पड़नो। भाई, दया करी तो आफत आई, दया बिना संत कसाई, हमें मोरे काई बणनो, हमें आफत लेणी पण कसाई तो कीकर बणनो। तो भाई रे देखो, इता भेळा वेड़ा जीव अपरो तो रहे कोनी भाई, इयों रो हित होणो। हमें ठीक है, मिंदरी तो 2 मिनट कहन पूरी करी, पण थोरो हित होणो नी। कोई मूं कोई पया भेळा करने थोड़ी जाए, कोई व्यापारी तो हूँ नी। क्या खोया क्या पाया, साधु आ गिणती कदी नी करे। साधु तो आ गिणती करी के मतलब मारे वजह हूँ सुधार किणो आयो, मारे वजह हूँ किणो आचरण सुधरियो नी है तो मतलब किनी कोशिश करी, प्रयास करी, ओ करी साधु तो भाई मारे वजह हूँ प्रेम किनी आपस में हो। आ चीज तो हमें मूं धके तो देखो मोटो तो गुरु महाराज है, पण आज नी तो काले आ चीज होणी तो पड़ी। पण आ प्रेम वाली बात तो मोरे ओ होयो टाल तो मूं घणो थाने कूं नी, क्यों मने अधिकार नी है, मैं कहवण, मूं कीकर कूं थाने, के मुंडे हूँ कूं। भले गलती किनी हो किनी, वो अलग बात होई री, पण हमें उ चीज तो मूं घणी तो कूं नी, और मोरे ओ पूरो वे नी जड़े तो कूं नी, बीजी बातों कहूं। अने ओई तो दिन लागे तो है, ओई हर चीज रो समय। इयो। भाई, हर चीज रो टाइम वे। हेंगो री भला भलो रे आवे, इयो, ठिकाणे हेंगो री आवे री। इयो। तो मतलब, अपर ते तो इज कहणो भाई, पुरुषार्थी बणो, गीता जी, आ रामायण, महाभारत, ए जणो मैं उन टाइम ग्रंथ मेलिया था। पूरा भेळा करिया, मतलब यों रो तप हुवे। घर में थोरे भले नी पढ़णो आवे तो काई नी, कणी हरिद्वार, कणी कठीने जाओ जण काई न काई लेन आवणो, ब्रह्म पुराण है, भले भागवत है, गीता जी है, लावणा। नी वे तो ओने एक है आसन देन बढ़िया एक जगह व्यवस्थित आदर रे सहित मेलणा, नी पढ़ीजे तो काई नी। कणी भाई कणेरा मोगरे रा बे फूल लीना, साड़िया, हाथ जोड़िया रवाने होया, बस इतो तो करो, घणो नी वे तो। तो उणो एक तप हुवे घर में, ग्रंथ राखणो, गाय राखणी। मूं तो आप सुबह हैंगो गायों ने हिनोन करान आयो, 2 घंटा खपियो। पूरी ने छोकरों ने पकड़ाया बुरसियों ने, नळियों मैं आप पकड़ी ने बढ़िया हिनोन करान आयो। देखण ने कठे गायों, मूं तो आप जीव हो रह्यो देखन, 5 दिन, 10 दिन पहले ही गायों भाळी आया, माती गायों मातो नेसो होयो। ए तो के, मैं तो गायों रे करे कोनी, मने तो पोयलों रे सुगंध आवे। अरे थारे कर्मों में पोयला नोकणा है कठे? ओ तो है, हुणो, आ गोबर नी है, आ तो लक्ष्मी है। अने भले तो काई ठा मूं गिरिराज जी पूजन रो तो मूं बारे रहूं, काई ठा मों रहूं, पण आ थोने आ बताड़न जाऊं हमें कि नी धन सहीजे नी, तो गायों री सेवा करो ने धर्म करो। अने पासो आ गाय रो पोयलो वे नी, तो गिरिराज पूजन रो इने सोंदी री थाळी नी वे तो काई नी, स्टील री भली, तो उणे मों इणी पूजा करो। आ लक्ष्मी तो आ है, भले पासे बीजी की है लक्ष्मी? ए इणी हाथों में सुगंध आवणी हारू है नी, जणी जो पर धंधो री धूड़ उड़णी हारू हुई। हाँ, बीजो ए तो लक्ष्मी, थे लक्ष्मी ने आ लक्ष्मी, भले भले लक्ष्मी कठीन जोड़ने जावणी। इण हारू ए गायों लावो भले, मैं तो इतनी भेळी करी री, मूं जाणो एक बे वे तो हावळ वे, पण हमें काई है के थोड़ी मार, मैं के मूं तो यूं ऊभो ऊभो मों जाऊं तो कोण लारे सेवा करणी। तो हाँ बा, भारत में मतलब भारत सोने री चिड़िया, एक धन होई जे, गायों न खेती, भले केड़ो धन होणो, बीजो धन है तो ए कोई धन वे, ए धन दोई जे। पहला टाबर देता बूढ़िया, यूं नी देता, के जमी हली एक धीणो हलो, उने टाबर देता जान, के छोकरी भूखे नी मरे, खेतर है तो मतलब खेत पाकिया ना, आ टेम आई। मैं ओटी कयो अने हमें कहूं, कैश अने अनाज री कमी आवी, बीजो कोनी, थोरे अरबों री जमी लियोड़ी तो पड़ी रही, काई करो नो? गुड़े पया रोकड़ कम रही मिनख रे। अने एक अनाज री कमी आई तो खेतर नी होय तो भाव काई? हमें खेतर पासा है नी, किनी नी ठावे ने जको जाओ। भाड़ो ओने ओ पासो खूड़ ने करना पड़ी, तो आगे ठिकोणे आवणो ही पड़ी, आज नी तो काले। हाँ, बीजो काई? मूं तो कहूं आवे तो आज, काले आवे तो हमें आवे तो हावळ वे, हमें। मिनख ठिकोणे तो आवे कम कम। हे पया, हे पया, कठीन गया बापड़ो बूढ़े माईतों ने ले जान छोड़िया बॉम्बे, अरे रूंकड़ा ही को बतावे ने, थोरे जान उठे भले काई करणो, ओने आवड़तो वे उठे। आ फूट री फेर फेर सभा करियोड़ी, हाँ बा, बीजो तो काई। ले जान नोकिया उठे कठी बम्बई में, कठी तो पासा ही को लावता बापड़ा। हाँ, बीजो तो काई करे, थोरे हमें हिज जावणो, अरे ओने हिज जावणो, मोटा होया है, मोटी उम्र काढ़ी, ओने उठे आवड़तो वे। तो चलो मजबूरी ने ले नी गया वे ने तो 12 महीना में ओने पासा लेन आओ। 60 रो ने 8 रो टाबर, ओ, हुणो बा, नेनो टाबर अन बूढ़ो माइत बरोबर वे, उने कोई कोई एड़ा वे, मतलब, ए तो, इयों ने तो हाय लागे ने मरी एड़ा तो, एड़ा बेटा को बवारे होय तो मरी भाई रे, हाय लागे ने, खुली बात है, मूं नी को तो ही जाई। कणी कणी इयों ने नी, थोरे हमें बूढ़ों रे काई करणो, बूढ़े रो जीव टाबर जेड़ो वे, कणी इयों ने हकरो जिमाड़नो, तोने ओरी ओतनो री आशीष लागी। इयों, डॉक्टर ना दीनो रे, अरे तो हमें इयों ही जावी, भले ना काई दीनो, हकरो करो बापड़ो ने जिमाओ ने 4 दिन।